रॉकी मेडिसिन खाऊ नु आ ने ने रे आइडिया आ आ रो मेडिसिन खाए रो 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 कहीं रो कहीं पाटी आंगर आइडिया आ आ टिके टिके खाए दा टिके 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 कहीं कहीं रो रो धीर रो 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 हाँ आंगर आंगर अरे अरे बहुत धीरे बो थोड़ी बो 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 गुड बॉय कहीं कहीं आंगर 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 टी धन कहीं बापा एडिया रॉकी आ बोले आऊ नु मेडिसिन नहीं खाएदा